नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रुआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। जे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कैले तो जल्दी से रुआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। रोहतास जिला में सड़क दुर्घटना में एगो व्यक्ति के भइल मौत, जबकि एगो आदमी गंभीर रूप से घायल हो गए। खबर रोहतास जिला के काराकाट के बाद बतावल जाता कि काराकाट थाना क्षेत्र के सिकरिया गांव के पास एगो बालू लदल ट्रक खड़ा रहे, जौना में तेज रफ्तार से आवत फॉर्च्यूनर कार टक्कर मार दिहलस, जौना में सवार 32 वर्षीय युवक कृष्ण मुरारी सिंह के घटना स्थल पर ही मौत हो गई, जबकि एक अन्य युवक गंभीर रूप से घायल हो गए। घायल के इलाज खातिर नारायण मेडिकल कॉलेज सासाराम में भर्ती करावल गईल बा। मृतक शिवसागर थाना क्षेत्र के कुम्हऊ गांव निवासी स्वर्गीय सुदामा सिंह के पुत्र बतावल जात बड़न। घटना के खबर सुन परिवार में हाहाकार मच गईल बा। एने घटना के सूचना पर पहुंचल पुलिस 100 के कब्जा में लेके पंचनामा तैयार कैलस आ पोस्टमार्टम खातिर सदर अस्पताल भेज दिहलस। कटी है सिकरिया गांव में एक ट्रक खड़ी थी, हाँ उसी में आकर कार टक्कर हो गई। जी, फिर उसके बाद अस्पताल नारायण मेडिकल में ले आए दवा दारू करने वो लोग। हाँ उसी के दौरान एथी हो गई, क्या हो गया? मृत्यु हो गई उनके। फिर यहाँ किस लिए लाए हैं? पोस्टमार्टम कराने के लिए ले गए। आपका नाम? वीरेंद्र।